Kayak sama dengan Nena berbeda. दीर्घ 20 दिन हस्पिटाल रहा पर फिगर पूरा चेंज। पका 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 आं करते रमा आखिरा चाहिए आखिरा बुझी बापा जमती चाहे सेमती चाहे माँ जमती शुए सेमती शु शु बंद कर तार आई जमती शुए से सेमती शुए हाँ से आँख ये देख लो ये देख फिर आँख वाला शुई था तो बाबू के कोई भी भाई को कोई मुती देव मुहरे रो आँ करके शुई था तो पानी बोतल धर पानी बोतल गड़ी गड़ी जाओ धर से कपड़ा दे ना के बसे नप हुलुलुलु देख तो मोहरी मिदी सुईची चाहिए कर आरो सब की करो वीडियो आ छा जा की बड़ो ठीक है तार मन बोतल चिया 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 रे पूरा कसे रे तेरा रो ना माउची को जा नहीं नहीं वाली साथ पहले का मुझे दीजिए देखना चाहिए तुम तो सब का भी ये करो तो बोलो मैं काचा मूड देगा जाओ कब कौन मां घुरी बोले जरा मूड कुटी छी मु भाई मूड कुटी छी मु गुंठी को जाने जरा और गैस के मानो से होगा से क्या हां दे देखो हां तैयार है रो मैंने उड़ रो आला आके से नहीं आ सकते आला लो मन माता लो ओ बाबा चुप रो रोग दिन भी रोग दे गद्दी ना वाले ए तवे नी तवे गली तवे राजा बोलो ओरे पूछबा ना नहीं पति करो तो छुई ले थे चो छुई दे ग्लास से काल के दिनो ताके ना किनुआ किनते बोली पुन्ना का दिने की बोलो तो खाली कौन सी जाते गिलास ले गिलास आ जा गिलास हाथ खोलो भूख लगे भूख लगी पानी में गरम पानी है ना गरम पानी है ना तो दे दे लाने पानी गरम भूख लगी रखी दो गिलास तो देना खाली मामा पानी गिलास तो देख ली नहीं बेलारा मूर्ति को देखो आगो ने बुझा मा पाटा बुझा बुझे दे बसी पाटा बुझा सोए तो ठीक है सो मा सो ठीक है अच्छा तेरा नंदे साया पार दे रा ये बाहर से देखी बराबर है आट के
এটা মা দেখ না ওনাও না ওনাও হ্যাঁ এই টুলু লুলু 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 মাছি এতে কেউ এলা কে নাই কুকুড়া গাটো সব বইলর করছুন আরে ও পারি কান্দু চলবে তো কে भी খেলাইবে হ্যাঁ বড় হই যা করো তো কে भी খেলাইবে না তো কে भी খেলাইবে ও না না দেখ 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 আ দেখ ও না বড়গাই নাই কথা করছ না আরে আরে হ্যালো হেরা লো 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 হ্যালো এই দাঁড়াই নি নিয়ে ছুইলে রে সবুরা ছুইলে বে তোকে সব সাড় দেই কি দিবে বে নিনিয়ার কে দেবে বে সাড় এই বাবারে নো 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 কান এখন দে কানতে নাই দেখো নি কানতে নাই মা কানতে নাই গগো ছুয়া কইবে সবু কানলে ওই গগো ছুয়া কইবে তো কে যে গগো ছুয়া কইবে নরদানি উটুটু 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 কান কান দেখ এইটা দেখ কেডা এইটা রে নিনিটা রে গেলিটা হাতে এটা কেডা এটা ওপা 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 রে ওপা ওপা চপা রে ওপা ওপা আয়া ধীরে গোড়া কথা করতে ও এমনি দেখলে না সেনো কথা করছে সেনে কানছে বড়গা কথা করছে আস্তে আস্তে করবা কথা কথা কোনে দি হয়তো আস্তে আস্তে কর জুর নাই জুর কে করছে দেখে চুপ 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 না না নাইছি মাউসি নাইছি মাউসি হ্যাঁ বড় মাউসি ওপা কাঁদ মাউসি ওপা কেতে জলদি ওপা দিকে লোক দউছিবে বাবা রে ওপা মা মারা সুন্দাবে চুপ না হেই টি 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 নাই নাই রে চুপ চুপ রো তেল রে মা গো গো চুপ করি চুপ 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 আরে কেরাসি জি আনি নিয়ে আসি দিবানি দেখ ওপা ওপা নাই তারা এই তা পাপা পাপা ওপা কাই রে গেলি ওপা কাই রে আরে ষষ্ঠী মা নম বুড়া মহাদেব নম কটি কটি দেবতা নম সমস্তଙ୍କୁ নম হয় সমস্তଙ୍କୁ নম হয় হয় কাঁদ নে কাঁদ উল্টিবা না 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 চুপ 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 কাঁদ কানতে নাই বা কানতে নাই এড়ে বড় দাগ কিটা আছে আরে তার সে মঝিরে এই যা কা যাই রে এরা বড় দাগ বড় বড় চুটি ভাই বল নগা নগা থাই সেনছে ডাক্তার হবো বলি নাই ডাক্তার হবো সে আমার নেনি ডাক্তার হবো বে সমস্ত ইনজেকশন ফুড়বো বে ডাক্তার হবো ইনজেকশন ফুড়বো তুই ডাক্তার হবো না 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 কানতে নাই বেছো দেখিছো গোটা জিনিস हो कानते न मन गेली कानते नाही गो गेली कानते नाही गो बुबू जीवाबे हम ना है बुबू जीवाबे बुलू जीवाबे बुलू कान खाइबा ने के दूध बुझा आनची भाई निनी अपा भात आनची दूध भात हो ये जो पारी देखु चंद के देख केता अपा दे हिमा दे भाई के दे भाई एटा जे भाई ओ भाई ए भाई गेली भाई को चुप चुप आ नहीं खाओ सकते बाबा कल के माखे बात है कल रात में माखे बात चुप चुप क्या नहीं हैं दादा ना राम ती कदा ना एदा ना उचार रहिबो तांतुडी जो नाकटा एमती नाकटा तो ते पार हेबो ए नाकटा रे बता आस्ते आस्ते हेबो